मोदी ला चाही भाई, मैं मोदी से अतके गुजारिश करत हंव, जतका गांव में डॉक्टर हे, हर गांव के डॉक्टर ला ना आदेश दे देना चाहिए कि मतलब जो भी प्राइवेट डॉक्टर हे, वो सब ला कोरोना वायरस के जांच करना हे, अइसे कहिके। हाँ। जे नहीं करही, ओकर मतलब लाइसेंस रद्द कर दिया जाए। लाइसेंस रद्द, अब घर घर जाके चेक करे हो। अतका दिन ले पैसा कमाए ठीक करे, हाँ। जान बचाए ठीक करे, अब देश ला बचाबे तब तोर चीज कमाए तेकर महत्व हे। तो जी, अब ओकर डॉक्टर बने से महत्व हे। हाँ, तभे तो डॉक्टर के महत्व हे। हम जिंदा रहबो तभे तो वो आगे चल के वो कमा पाही भाई। मोदी से अतके गुजारिश हे मोला कि वो ना अतके कम से कम कह दे कि हर गांव के डॉक्टर ला कोरोना के जांच करना हे। ओकर बाद रिपोर्ट ला, मतलब जेकर रिपोर्ट मतलब पॉजिटिव हे गा। तो नहीं ना, आदेश तो निकालत हे जी। हैं? आदेश निकालने वाला हे ना कि मतलब ना पूरा घर घर जाके चेकअप करही डॉक्टर, ही ना। हाँ, ये बहुत जरूरी भाई, ये देश ला बचाना बहुत जरूरी हे। पैसा कमाना तो जिंदगी में लगेच रथे गा। लगेच रथे हो। कमई डरबे पैसा तो करबेच का।